माई हमने से महामूर्ख का जरा के मूर्ख के उपाधि दल की डॉक्टर साहब राममूर्ति चाचा जरा के मूर्ख के उपाधि दल की रहे उनका पतुड़ाया डिस्ट्रिक्ट डल्लू वो कवि कहा गईले इनका नाम हो कालिदास आइले ना एगो डाकू रहले उनको दिनचर्या हम मारा छीनो काट तो उनका पतुड़ाया डिस्ट्रिक्ट डल्लू हां जी हे मायू ब्राह्मण कहा गईले यह ना बबुआ हां जी एगो ट्रेन में भीख मांगत रहली है हां ट्रेन में तेरी मेरी मेरी तेरी गा के रानू मंडल आज देखी कहाँ जाके बैठल हे माई तभी हमनियो पड़ा डिस्ट्रिक्ट के हैसन ऐसन कलाकार जियस लोग खास लोग ना हां जी चाहे लू तम कोई देलू राई चाहे लू तम पर्वत में कोई देलू राई हाथे जोड़ी माई मोरी अरे पोपरतानी जय हो रौरे कृपा से आजू गीत गावतानी रौरे कृपा से आजू गीत गावतानी हाथे जोड़ी माई मोरी पोपरतानी रौरे कृपा